मैं नागेंद्र गिरी शिक्षक उर्फ कवि जी फेसबुक आ यूट्यूब पर जे भी हमार भोजपुरिया साहित्यिक बंधुगण बानी सबके हम आज अभिनंदन कर रहल बानी। आ पुनः रुआ सबन के हम आज एगो माई के आह की ओर ले चल रहल बानी कि पुत्र भइला के बाद माई आह मारतारी। आज के परिवेश में बहुत जरूरी बा जे माई का कठोर बने के पड़ी तबे पुत्र जबा से पुत्र बनी हन। जबकि माई के कहल गई बा कि माई के दिल गाय ऐसन आ बेटा के दिल कसाई ऐसन। साचो देखब है गीत में एक कविता में भाव देखब एकर मथेला बा उकारहू बबुआ जेकरा के दुलरुआ कहली बा जोकरा के उ करहुआ कह रहल बाड़ी। कितना उनका कठोर करे के पड़ता उनका करेजा अपन ओह कठोर करके करेजा जे बा से आज संकेत दे रहल बाड़ी कि आज सचमुच जमाना की ओर भी देख ली। आज वो कोरोना के स्थिति बा 2 रुपया कमाए लगलन आ उर्दू पुटी लेके चल दिलन जे बा से कलकत्ता दिल्ली बम्बे। आज ओकर नतीजा खुद भुगत रहल बारन। फिर भी माई का कठोर निर्णय परिवेश में लेवे के पड़ल बा। उनकर आह देखी कहल गई बा कि माता शत्रु पिता बैरी अरे जे न बालो न पाठित है न शोभते सभा मध्य हंस मध्य बको जथा। माता पिता पढ़ा लिखा के जोग बनौली लड़कन के कि भाई लोग का कही ना पढ़ाए अपना लड़का के, लेकिन पढ़ौला लिखौला का बाद देखी उनकर करने भाव में देखी का भाव बा। कहल गई बा कि सैकड़ों जन्म लेकर भी अगर पुत्र चाहस कि हम माई का ऋण से ऋण हो जाए लेकिन ना होई हम। कहल गई बा कि जौन माता पिता के पुत्र के संभव यानी उत्पत्ति में जौन कलेश होला माता के उस सैकड़ों जन्म लेके बेटा उसे ऋण नहीं हो सकत। जैसे माई का कठोर हृदय करे के पड़ता। बिना कठोर हृदय के लिए सब देखी ना चुटकी कटा कटा के घूमतारन सब। पढ़ाई लिखाई से कोनो मतलब नहीं के। जब माई कठोर हृदय कर दिहन तो सचमुच पुत्र में सुधार हो जाई। ऐसे संकेत दे रहल बाड़ी। ओकर भाव देखी का भाव बा उकारहू बबुआ कि तोहरा के हम ना अरे जनमौती ये उकारहू बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ हो के जिंदगी बितौती ये उकारहू बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती। देखी पछता रहल बाड़ी। बड़ा ललसा रहे कि एगो बेटा होइतन। देखी भइलन बारन बेटा या काव कर रहल बारन कि बहुत दिनन से अरे लागल रहे लालसा हमरो भइलन एगो बेटा। मलमूत्र कछनी गरतर फिचनी पोछनी नाक के नेटा। ओसन जेबा से सेवा क के सियान कोइली माई। आरे जनती जे कोखिया में अरे नरेटा जनमिहन जनती जे कोखिया में अरे नरेटा जनमिहन तो हम न अपन कोखिया नसौतिए उकारहू बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ हो के जिंदगी बितौतिए उकारहू बबुआ तोहरा के हम न जनमौती। बबुआ खातिर खेते बेचनी गहना गुड़िया अरे हम का जानी हो जई हन जहर के पुरिया। पढ़ावे लिखावे में सब गहना गुड़िया खेत बाड़ी बेच के पढ़ा दिहली कि बबुआ खातिर खेते बेचनी गहना गुड़िया हम का जानी हो जई हैं जहर के पुरिया। आर जनती जे पढ़ लिख के बबुआ भूला जई है जनती जे पढ़ लिख के अरे बबुआ भूला जई है
तो सोरिये में निमक चटौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ हो के जिंदगी बितौतिए उकारु बबुआ तोहरा के हम न जनमौती। घर दुआर खेत बाड़ी सब हमरे कमीनी आ दुनो बेकत बनल बार मालिक मलकिनी सब छापा मरले बालो सब हमार हो कि घर दुआर खेत बाड़ी सब अरे हमरे कमीनी आ दुनो बेकत बनल बार मालिक मलकिनी। आ एक टूकी रोटी खातिर जिया खा खानावतार एक टूकी रोटी खातिर अरे जिया खा खानावतार आ भरतार में हरि के कठौतिए उकारु बबुआ तोहरा के हम न जनमौती बाझ हो के जिंदगी बितौतिए उकारु बबुआ तोहरा के हम न जनमौती। आपन कमीनी नाही अरे दिल माई बाप के आ खेत बाड़ी धूरे धूर बांट लिहल नाप के अरे आपन कमीनी नहीं दिहल माई बाप के आ खेत बाड़ी धूरे बांट लिहल नाप के। आहे रहती जो हाकिम कौन कोट कचहरिया के आहे रहती जो हाकिम अरे कौनो कोट कचहरिया के तो जियते जिंदगी सूली पर चढ़ौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती। देखी आज माई कितना दुलार से पोसली आज कहतारी हम फांसी पर चढ़ा देती अगर कोनो कोर्ट कचहरी के हाकिम रहती कितना उनका चोट पहुंचल बा। अरे रहती जो हाकिम अरे कौनो कोट कचहरिया के तो जियते जिंदगी फांसी पर चढ़ौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ हो के जिंदगी बितौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती। आगे देखी कि जेकरे छाती के अरे पियल तू दूधवा ओ करे से रात दिन करतार जुधवा एकदम युद्ध कोइले बन सब हिस्सा हो हमार हो भागो घर से निकलो। अरे जे करे छाती के अरे पियल तू दूधवा ओ करे से रात दिन करतार जुधवा। आया पना खोभार के अरे सुअर बचावेला सुअर भी जमुना के निकृष्ट जानवर बा एगो उहो ख्याल करेला जहाँ रहेला तमना के बचावेला। अरे अपना खोभार के अरे सुअर बचावेला और राखेला मऊआर से मरौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ बन के जिंदगी बितौतिए उकारु बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती। त तोहरा से अच्छा बा अरे गांव के भकोलवा आ पढ़ लिख के तू तो हो गईल तिरछोलवा। देखी जितना पढ़ल लिखल लोग बा आज देश के बांट रहल बा देश के लूट रहल बा वो माता पिता के ही श्रेय बा जो पढ़ लिख के आगे बढ़ गई। बड़ा बड़ा अफसर केंद्र सरकार राज्य सरकार में जितना लोग बा पढ़ल लिखल लोग ही नाजायज कर रहल बा लूट रहल बा माता पिता के नहीं के पूछत। तो तोहरा से अच्छा बा अरे गांव के भकोलवा आ पढ़ लिख के हो गईल तू तो तिरछोलवा। आहे जौना तन से भइल ओही तन के उघार कर तार। आहे जौना तन से भइल अरे वही तन के उघार कर तार। आ भूल गईल संस्कार के कसौटिए
उकारू बबुआ अरे तुहरा के हम न जनमौती जौना तन से भइला अरे वही तन के उघार करतार आ भूल गइल संस्कार के कसौटिए उकारू बबुआ अरे तुहरा के हम न जनमौती बाझ बन के जिंदगी बितौतिए उकारू बबुआ अरे तुहरा के हम न जनमौती। अंतिम बा तो कहे गिरी नागेंद्र अरे जब आई बुढ़ापा ओह दिन बुझाई एकर घटी नाफा। और वही जवानी बा कुछ नहीं का बुझत तो कहे गिरी नागेंद्र अरे जब आई बुढ़ापा ओह दिन बुझाई एकर घटी नाफा। अरे अब ही जवानी के अरे जो समय बुझात नइखे अब ही जवानी के अरे जो समय बुझात नइखे अरे आई एक दिन तोहरो बुढ़ौतिए उकारू बबुआ जवानी के करो हवे ना बपौती अरे आई एक दिन तोहरो बुढ़ौतिए उकारू बबुआ अरे आई एक दिन तोहरो बुढ़ौती जवानी के करो हवे ना बपौतिए उकारू बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती बाझ बन के जिंदगी बितौतिए उकारू बबुआ अरे तोहरा के हम न जनमौती तोहरा के हम न जनमौती। नागेंद्र शिक्षक पूर्व कवि जी, ककरिया मठिया, खैरा, सारण, बिहार।